राम राम सा, सभी दोस्तों को राम राम है। तो धर्मीदास जी महाराज विचार कियो, पहला धर्मीदास जी, बाद में कबीरदास जी गुरु या ज्ञान दियो, बाद में सब कुछ आया, पर पहला धर्मीदास जी था, मतलब बाला भोला ही होता। धर्मीदास जी विचार कियो, म्हारे गुरु धारण करना, केड़ा करना, हेंठा करो, पतला करो, डीगा करो, खटरा करो। कणी कह्यो रे डीगो खटरो तो कोई मल थोड़ी आणो है, हेंठा पतला कोई अपने मल तो आणो कोई। गुरु तो ज्ञानी होना चाहिए। धर्मीदास जी के बेटो रोलो अठी पड़े, मने की ठा पड़े, ओ ज्ञानी है, ओ ज्ञानी है। तो कहे रे बाप जी, थाने स्कीम बता दूं। केड़ी स्कीम? के तीखो कोई सुतार खनूं लकड़ी करा दूं, तो महात्मा बैठा रहे उठे जान दो गुदो, तो ज्ञानी होई बिने री आवो। धर्मीदास जी के रो, ओ ठीक है काम। जणो बिन टेम धर्मीदास जी महाराज उठो है जी, वो तीखो दजा पर वो गुदो, कोई महाराज बैठा रहे उठे जान ठोके गुदो। गुदो ठोके तो महाराज कने का तो बे कोटवाड़ होवे, दो चार ठोके मारो में, का होवे बे मोटा मोटा सीपटा, शीशम रा घोटा, धर्मीदास जी ठोक ठोक मोर बुझा दिया। धर्मीदास जी विचार कियो, का तो मैं वो सत ऊंधो जा लियो, का इण संसार में कोई ज्ञानी है ही कोनी। मैं थकन आया पाछा कणी विचार कियो रे, कबीरदास जी रेवे काशी में के, बे बड़ा ज्ञानी है। धर्मीदास जी विचार कियो, भाई एक आधो मार उए खनूं खान आऊंरा। धर्मीदास जी उठ रवाने होया, कबीरदास जी बैठा बेजो पिणे। पहला गांव में जान पूछ्यो, भाई कबीरदास रो घर के? तो के हेड़े आलो घर बोरो ही है। उठे ग्या न वो बेजो पिणे। धर्मीदास विचार कियो, कबीर रो घर तो कोई लारे रह गयो, वो तो गृहस्थी आदमी है, बेजो पिणे बैठो। तो आप पूछ्यो, कबीर जी रो घर कयो है? तो कहे, कबीरो कहे जको तो मैं ही हूँ। यूं कर पो आपरी पाछा धुन में लाग गया। धर्मीदास जी विचार कियो रे, माला फेरता वो रे गुदा दिया जको मारे ठोक्या माथे रे में होटा ठोक्या, मोर और में। अरे वो तो गृहस्थी आदमी है, बेजो पिणे है जको, इने तो री बत्ती आई, बेटो माथो फाड़ दे। वाह, धर्मीदास जी है जान कबीर साहब गुदो दियो। और कबीरदास जी हंसिया। कबीरदास हंस परान कहे रे भाई, एक आधो गुदो भले देणो दे रो, थनी पाछो गोतो पाड़ी मारे पीठ रह जाए। का गुदो नोक पर पड़िया पगे बाप जी, पहला मारा मोर देखो, ठोक ठोक मन को हुजा दिया है। तो कहे रे भाई, की करतो? के मैं कह्यो संत है जको कहे वो जो बिने री आवे कोनी, मैं थारे गुदो दियो थे तो हंसिया हमें, आप मारा गुरु बणो। जो कबीरदास जी है जो धर्मीदास जी ने चेला किया। वो वीडियो आपने केड़ो लागो, लाइक शेयर कमेंट करिया। राम राम सा।